चलो संगवारी हो, कोई जाथे दुरुग शहर, त कोई जाथे बॉम्बे, लेकिन मोला तो कमाए ला जाना हे चंदा। छोड़ के गंवई सहर डहर, छोड़ के गंवई सहर डहर, झंझा, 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 मोर गंवई जगह। अरे यार, मोला तो चांदा जाना हे कमाए बर, लेकिन बस स्टैंड में आके देखथों, बस मन ह तो दिखत हे, लेकिन ना तो ड्राइवर दिखे, ना तो कंडक्टर दिखे। लेकिन आजकल के ड्राइवर अउ कंडक्टर मन ला मैं का कहंव, जइसे गाड़ी ला खड़े करिन कि चल देथे होटल में, नी कोई पान ठेला में। अच्छा, ए दे हा कंडक्टर हे तइसे लगत हे। ओए, हेलो। ओ हीरो। ओए। अरे यार, मैं एक से एक मूर्ति देखे हंव गांव मन में। कतेकन बाबा अम्बेडकर के देखे हंव, कतेकन महात्मा गांधी के मूर्ति देखे हंव, लेकिन अइसन मूर्ति पहली बार देखत हंव। अच्छा, अब समझ में आइस दोस्त, एहा कोई मूर्ति नोहे। तुंहर गांव में दुर्गा मड़ाथो ना, त दुर्गा ला तुमन ठंडा कर डरे हो अउ राक्षस ला तुमन इकन छोड़ दे हो। चलो कोई बात नहीं हे, कहीं रहय, जाती पहर म जइसे भी दिखे, जो भी हे, पांव ला पर लेथों। पांव परत हों राक्षस महाराज, पहली बार कमाए ल जात हों, मोला बने आशीर्वाद दे। एला मेंह राक्षस के मूर्ति होही कथों, अउ एह फक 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 मारत हे। ओए! अउ काला देखथस मोर डहन, कुछ बोलबे? कोंदा हस का, कोंदा? हैं? कोंदा हस का? कहाँ जात हस रे? चांदा। त लाहस मोर बर जिमी कांदा। हट! चांदा जात हूँ कथों, त लाहस मोर बर जिमी कांदा कथे। अरे यार, मोला टिकट कटाना हे, टिकट। ओ, त कहाँ कहाँ काटूं? अरे, मोला चांदा जाना हे, उहाँ टिकट काट दे। पर मैं सुते सुते भेजथों। वाह, मोला त बड़ धुरिया जाना हे यार, सुते सुते वाले टिकट काटबे त आराम से जहूँ रे भाई। डायरेक्ट भेजथों। हाँ, हाँ, डायरेक्ट जहूँ ना, सूतहूँ त एक बार सीधा उंचे उठहूँ। ऐसा टिकट काटूंगा बेटा, तो दोबारा वापस नहीं आएगा। कहाँ कर कान ला ऐंठे हो, ते मालूम हे? एक मुंदा भागथे, ना ये दाई देखे, ना ददा देखे। चलो संगवारी, मोला ठाकुर कहे हे कि मुंशी, कोई भी नौकर मिले तो नौकर लेके आना करके। लगथे लड़का कहीं कमाए बर जाथे, जरूर लड़का से पूछ लेना चाहिए। ए, काय? काम करबे? हाँ, कामेच करे बर तो जात हों। लेकिन काम पे पहले दो शर्त हे। का का शर्त हे, बता ना। पहला शर्त, हाँ। सच्चाई और ईमानदारी के साथ तोला काम करे पड़ी। मैं पूरा सच्चाई और ईमानदारी के साथ में काम करूँ। दूसरा शर्त यह है, हाँ। कोई भी नौकर लगे, हाँ। सबसे पहले नौकर से एडवांस लेथों। सब पागल जइसे बात करथस यार। काकरो घर काम करे ल जाबे, त मालिक ह नौकर ल एडवांस देथे, त ये ह मुही ल एडवांस मांगथे। मान लो जाए, हाँ। 1000, 500 रुपये तोला एडवांस दे देंव। हाँ, हाँ। आज काम करबे, काली बिहने भगा जाबे, का जवाबदारी हे? यहू बात हे, सब डहन ले फंसा देथस यार। मोला एडवांस में ज्यादा कुछु नहीं लगे, मात्र एक ठन पौवा बस लगथे। पौवा? त अब भी लात होते ही करूँ, पहले नहीं बताते यार। ठंडा लो। ए दे पौवा। ओ, रॉयल स्ट्रांग सिंग सॉन्ग। हाँ। अइये लाओ, अइये। ओए। डिस्पोजल। काबा? दू ठन। काबा? एक ते, एक मैं। त का मैं सीसी चाटों? आते में मोर बराबर झिनझिनी नहीं फरे, अउ दूनों के पीबो। फक। दूनों के पियइया। कह के। अउ आजकल अक्सर पियइया खवइया मन ला देखे हों, पिये के पानी तरप नइ देथन कथे, महूं तरप देथों। चखना देंव, चखना। तो टंगरी दे। हे! हट बे, चखना के औलाद। एला कइसे अब पिए के बाद झटका बीमारी हो गे का? बार बार बोले हों, मत पी जी, मत पी कहिके, त नहीं, एके झन पीहूं, एके झन पीहूं, होगे ना नशा। अब बिगर उठाए मोर काम ह त नी बने, जब तक एला नी उठाहूं त मोर काम कइसे बनही? अउ मैं काकर घर में काम करहूं? एक काम करथंव, एला अभी उठाथंव अब मैं। जय, ओए, उठ तो जी। क्या कर रहे बे? उठ ना यार, तोला उठात हों मैं हा। अभी आ रहे हों ना, त ते नौकर लगाहूं कहे। उही लड़का हरों, उही लड़का। अबे मेरे को उठा बे पहले। हाँ, हाँ, उठात हों, उठात हों। उठ, उठ, उठ। ओ, हाँ। तो तू काम करेगा? हाँ, काम करहूँ मैं, काम करहूँ। इधर। तेरे को ठाकुर बलवंत सिंह के यहाँ काम करना है। हाँ, हाँ, करहूँ। सच्चाई और ईमानदारी के साथ काम करना है। मैं पूरा सच्चाई और ईमानदारी के साथ काम करहूँ। लेकिन आज तक कइयों नौकर हो गए। हाँ, हाँ। कोई नौकर नहीं टिकिस। हाँ। जब काम के रगड़ा चलथे बाबू रे, हाँ। बोरिया बिस्तर बांधे दफा 420। लेकिन एक हरामखोर नौकर गरीब दास, आज पैसा चोरी मैं करेंव, गरीब दास के नाम लेंव, गरीब दास बाहर, मुंशी अंदर। लेकिन सुन, ये बात किसी को नहीं बताने का। अगर तू किसी को बताया तो मैं तेरे को खूब सताया। काम करना है ना, चल मेरे साथ। अच्छा, अब मोला समझ में आइस कि मोर बाबूजी के ऊपर चोरी के इंजाम कहाँ से लगे हे तेला। चोरी करे हे ये मुंशी, अउ ओकरे घर में सुते हे, आराम करत हे, अउ मोर बाबूजी ह बदनाम हो गे हे। अच्छा, अगर मैं इकर घर में नौकर लग गेंव अउ काम करहूं, त जरूर एकर जड़ तक के मैं हा पहुंच जाहूं। काय? का ते मोला नशा में कथस का रे? मैं का कहत हों यार, मैं हा कमाय ल जात हों केहेंव, त ये मोर बहिनी मन टाटा करत रहिस हे। कते मन रे? ये मन हा। क्यों? अभी फुर्सत मिलेगा टाटा करने को? हैं? लगाओगा काट चाटा? खा ले भाटा और गलत है कांटा। तेरे कहाँ के भांची भांचा? चल। चा। पाँव परत हों मालिक। खुश रहो मुंशी। मालिक। पाँव परत हों मालिक। खुश रहो। क्यों मुंशी, यही लड़का है? हाँ, लड़का तो है काते। अरे वैसा नहीं, नौकर बोला था ना तेरे को। हाँ, नौकर, नौकर। क्यों, तुम्हारा नाम क्या है? मोर नाम दीपक है ठाकुर साहब। दीपक? हाँ। नाम तो बहुत अच्छा है, दीपक। ये क्या पक पक लगा है मुंशी? अरे भाई, आप दी बोल रहे हो तो मैं पक बोल रहा हूँ। अरे पक नहीं, दीपक। अरे यार मुंशी, अरे तू कब सुधरेगा? अरे तू तो मेरा माथापच्ची कर डालेगा। भूसा भर देंगे। भूसा भरेगा नालायक। देखो दीपक, अपने यहाँ सच्चाई और ईमानदारी के साथ काम करना पड़ता है। हस मंजूर? ठीक है ठाकुर साहब। अरे वो मुंशी। हाँ मालिक। इस दीपक को लेकर के जाओ फुलवारी, अब फुलवारी में जाकर के अच्छे ढंग से काम सिखा देना। ठीक है मालिक। जाओ फिर दोनों जल्दी से। हाँ ठाकुर साहब। पकड़ो फट और चलो झट। हाँ, हाँ। देख ले, जिहाँ तक देखना है वहाँ तक देख ले। ये पूरा हमर मालिक के फुलवारी है। अरे दादा रे, इतना बड़े फुलवारी। ये पूरा हमर मालिक के फुलवारी है। ऐसे ना? अभी देख, हाँ। ठंडा में कैसा डोहड़ू डोहड़ू हो गए हैं। हाँ, हाँ। पीले जो सब छतरा दी। अच्छा, एक बात बता। लेकिन अलग अलग वार्ड के अलग अलग फूल। हाँ। ये वार्ड के अलग फूल है, ये वार्ड के अलग फूल है, और वो वार्ड के अलग फूल है। एक बात बता। लेकिन सबसे ज्यादा रेट इकर मन के नहीं है। त काकर हे? सबसे ज्यादा रेट ये क्षेत्र वाले मन के है। काबर? ये मन का फूल है बताओ? का फूल है? ये मन पूरा बेशरम फूल है। बेसरम फूल हे? हाँ। त ये ह कहाँ बेचाथे यार? तमिलनाडु, कर्नाटक में। अइसे ना? अरे देख कैसे खलखलाथे तेला। कते ये? ये का फूल हे बताओं? हाँ। ये पूरा पागल गुलाब हे। पागल गुलाब? हाँ। कैसे? काबर के ओकर कोई गारंटी नहीं हे। हाँ। कतिक झन फूल जाही, कतिक झन ओसक जाही, हाँ। कतको झन मन खीस ले करथे, कतको झन मन फूक ले करथे। एकर सेती पागल गुलाब। अरे डाल के देख कैसे महर महर करथे तेला। हाँ। एमन का फूल बताओं? का फूल हे? एमन पूरा मोंगरा फूल हे। मोंगरा फूल? वहाँ ते देख। हाँ। जरा कहीं नहीं दिखत हे। वहाँ दे में? वो पूरा भोंगरा फूल हे। भोंगरा फूल? अबे तीर तीर के किची मिची मन ला देख ले। देखत हों, देखत हों। एमन फूल नो हे। का रे? लगे, एमन पूरा चिरपोटी बंगाल हे। त ओला कैसे करथो? जब हमन भूंजी रांधथन ना, हाँ। उती सब फोड़ के फिसकथन। ये तो फुहारा मारने, तुम ना मैं फुहारा मारता हूँ। ऐसे? चल, चलो। टेढ़ो। ए, ऐसा लगाथों नहीं। का हो गे? बने हला ना बे, कहाँ पानी गिराथे? बने जोर से हला तब पानी निकल। जोर से का? हाँ। हाँ। अरे वो मनसे, अरे हरामखोर, रास्ता में चल रहा हूँ, दिखाई देता है कि नहीं देता है? अरे तू अंधा हो गया क्या रे मनसे? ए ठाकुर बा, आज तोर घर मोला काम पर 25 साल हो गए, लेकिन आज तक ते मोर पर कोनो शक नहीं करत रहेस। अउ आज एक नए नौकर लगा के ला, ते मोर पर शक करके बंगलो से सपना सपना। अरे वो मनसे, अरे बात वैसा नहीं। ज्योति बेटी फोन लगाए रिहिसे, तो बात करत करत अचानक मोबाइल बिगड़ गे, तो मैं सोचे कि चलो फुलवारी में मुंशी के मोबाइल से बात हो जाए करके यहाँ तक के पहुंचे हूँ। एक दूसरा तोर मोबाइल के चक्कर में पानी के फुहारा मारत रहेंव, ए दवाई मारता पट ले रेंगे रहते। अरे कोई बात नहीं मुंशी, अरे मेरा जान तो बच गया ना। बात करे के वक्त नहीं, मोबाइल निकालो, सीधा ज्योति के पास फोन लगाओ। अब देखता हूँ, मेरे में बैलेंस तक नहीं है तो। कैसा उल्टा सीधा बात कर रहे हो? मेरे में नहीं जी, मोबाइल में। ऐसा बोलो ना फिर। मेरे में पैसा डाल दूंगा। ठीक है, मैं जा रहा हूँ। और डरे ना रे ना रे, और ना रे, और ना रे। अब ये डहन नहीं है, तो ये डहन ना रे। एक से एक फोटो। ब्लूटूथ है ना? 8572, 13 दूने 96, 21 61 62, बाकी गोल गोल। हेलो। हेलो। हाँ, कौन, ज्योति? हाँ, मैं ज्योति बोल रही हूँ। अभी कहाँ हो? अभी तो मैं रायपुर में हूँ। रायपुर में बैठी हो? हाँ। बड़ा फर्स्ट क्लास के बैठी हो ना? हाँ। ये बता रे ज्योति, अभी, हाँ, कुछ दिन पहले हकन के पानी गिरा, उसमें कितना रुदाई कोतरी उतरा? मैं तो रुदाई कोतरी को नहीं जानती। तो किसको जानती हो? बिजलू, बिजलू को। रुदाई कोतरी को नहीं जानती, बिजलू को जानती हो। अब मैं ज्योति गोठियाथे कथों, ये गधा जोता गोठियाथे का। का हो गे? पूरा नंबर को खेता करके। त ते गलत नंबर में लगाबे त नहीं होही उसने यार। भग बे, पूरा नंबर को खेता करके रख दिया। जियो के रिचार्ज करवा तब समझ में आही। अब इसमें मेरे को दूसरा नंबर लगाना पड़ेगा। हेलो, हाँ? वह रे लिली लिली वाले, अउ कहाँ तक पे रिंगटोन सेट कर दिया हस वो? मैं कौन है कहत रहे हो? हैं? कोई रायपुर में? तो रायपुर का इतना बड़ा है क्या? मैं वहां पर आके टुपला उतर जाऊंगा। अरे बाबा, कौन सा चौक, कौन सा मोहल्ला, तब ये सब बताओ तब ना। हाँ, एक काम करना, रायपुर का जो मेकाहारा हॉस्पिटल है ना, हाँ, उसके जस्ट पीछे में एक सेंटर जेल है। अरे पगली, लेफ्ट तरफ आओगे ना तो पोटी सेंटर है। अरे गधरी, रोज पोटी खा के भी पोटी सेंटर नहीं पता रहे। अरे सामने गेट में लिखा हुआ है, जगदीश कुकरी हगदीश। हाँ, धुरवा पोटी दुकान। हाँ, वो भी मिलना, टेम्पू, टेम्पू। हे! काय? रायपुर देखे हस? वाह, कैसे बात करथस यार। रायपुर में कॉलेज करे हों मैं, कॉलेज। गिनती आथे बाबू रे? वाह, कैसे बात करथस यार, कहीं गिनती नहीं आही कॉलेज करे हों तेला। का हे? कई झन कॉलेज करे, चाहे बीए करे, हाँ। चाहे एमए करे, चाहे कहाँ तो करे। हाँ। कई झन ला गिनती नहीं आय ना। ऐसे ना। तोला आथे ना? मोला तो आथे ना। मैं पूछूं, बता डारबे ना? बताहूँ ना। ये बता रे बाबू। हाँ। रायपुर में कितना घर है? कैसे बात करथे आदमी हा? रायपुर में कितना घर है? जानो मानो ह नानचुन गांव में। अरे यार, उतना बड़े शहर ला मैं कैसे बताहूँ? अरे गिनती आतिस तब बता देस ना। वाह। कॉलेज करे कथंव गिनती ने। अब पूछा, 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 मैं जैसा पूछा, अब मेरे को पूछ, ये बरही में कितना घर है? मैं एक भी नहीं पढ़ा हूँ, आँखी मूंद के बता दूंगा। कितना घर है? ये बरही में पूरा ईंटा के घर है। ईंटा के घर है वाला। पकड़, ये पैसा ला मैं देथों, मैं बताहूँ। हाँ। ये पैसा पकड़ के तोला कहाँ जाना है? कहाँ जाना है? रायपुर। रायपुर। हमर ठाकुर के लड़की ज्योति करा। ज्योति और रायपुर में है। मैं रायपुर जाहूँ। चघा बाबू चघा, जहाँ तक चघथे वहाँ तक चघा, सांकरा के जाते चघा, बालोद के जाते चघा, कंपनी के मोरे पर चघ जा। गधनी लगाथों नहीं, चार लड़की के नाम सुनते लटियान चालू हो गए। अब मार जाए, वहाँ मेरा डोकीदार रहता है, कहते, कैसे पैंट उतार देते? हैं? मेरा पेन ला रे खड्डूस। भाई, मेरा पेन ला। पेन लाहूँ? तो? हाँ, हाँ। ये दे। तेरे को उसका एड्रेस बताना पड़ेगा। हाँ। उसका क्वार्टर नंबर है हाँ। 00000। शून्य। वार्ड क्रमांक, मोहल्ला का नाम है हाँ। लोफर पांच 420। अच्छा। अब कामे जाबे रे? कामे जाहूँ? ट्रेन में। तो इधर तो ट्रेन नहीं खुसरता। तू एक काम करना, बालोद देखा है? हाँ। तू चला जाना बालोद, लेकिन हाँ। बालोद में मत बैठना। तो कामे बैठूं? ट्रेन में बैठना। कहीं वहाँ भी ट्रेन मिस हो गया, हाँ। बैठ के निकल जाना कुरुल भट्ठी। हाँ। कहीं वहाँ भी ट्रेन मिस हो गया, तू सोनसा तरफ से खुसर जाना दारू भट्ठी। शॉर्टकट निकला है। हाँ, हाँ। तुम जाओ। ठीक है, ठीक है। चलो संगवारी, ये लड़का तो भेजे बर भेज देंव रायपुर, लेकिन ज्योति तक पैसा पहुंचा के आथे, ये गद्दारी करथे, जरूर लड़का पीछे में लगना चाहिए। ले देखत हस, मोर बाबूजी ह पैसा भेजवाहूं किहिस, फिर एको झन नौकर मन नी दिखत ही। अउ मुंशी घलोक फोन लगा रिहिसे आथों किके, मुंशी घलोक नी दिखत ही। कहाँ चलिस हे मुंशी हा? अब किसे करों, कहाँ जाओं? हाँ, एक काम करथों, इही बस स्टैंड में मुंशी के इंतजार कर लेथों। अरे मैंने तो बहुत सा लड़की देखा, लेकिन आज मेरे को ऐसा लड़की मिला जो मेरे को चकमा दे करके भाग गई। लेकिन लड़की न भागेगी तो कहाँ भागेगी? अरे मेरे चंगुल में जरूर आएगी। अगर लड़की न मिल जाए तो मालामाल बन जाएंगे। लेकिन नहीं, वो लड़की नहीं है, कहीं पे छुपा होगा, उस लड़की का पीछा कभी नहीं छोड़ेंगे। अरे मैंने किस में टकरा गई रे? अच्छा, तो ये रहा लड़की। अरे मैंने तो सोच रहा था कि लड़की भाग गई करके, लेकिन लड़की ने तो मेरे सामने खड़ी है। लेकिन देखने से वो लड़की नहीं, ये कहीं दूसरी लड़की है। अरे कोई बात नहीं है, चलो आज इन्हीं का शिकार हो जाए। अरे ओ छबिया। अरे जबान संभाल के बात कर कुत्ते का। ए लड़की, अरे जानता है कि नहीं मैं कौन हूँ? अरे जा, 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 तोर से 50 देखे समझे? अरे 50 देखा रे लड़की, लेकिन मेरा जैसा नहीं। अच्छा, शकल देखे सनम पागल। ओ छबिया, अरे देखते हैं कि नहीं मेरे हाथ में क्या चीज है? हाँ। ये तो भोथरा गया वो। अरे जा, जा रे बेटा। अरे वो लड़की, हाँ? अगर तूने मेरा कहना नहीं मानोगे तो दुनिया में मुंह दिखाने की काबिल नहीं रखूंगी। सही मार दिही का मोला? ये भोथरा वाले पेल दिही का वो? का बात हे? अरे वो छबिया, हाँ? अरे तूने मेरे सामने में नाच गान करके दिखाओ, ताकि तुम्हारा नाच गान देख करके मैं दिल तसल्लित हो जाए। अच्छा, मैं गाना गा के नाचों ते मोला पाछू छोड़ देबे? अरे वो तो बाद की बात है, लेकिन नाचा तो सही। अच्छा, ले तो सुन। तू मेरी तोता, मैं तेरी मैना। अरे मेरे देख। आहा। अरे अरे वो। अरे लड़की ने तो गाना गा करके मुझे दीवाना बना दिया। अरे पैर को देखो तो माधुरी लगती है और कमर को देखो तो माधुरी दीक्षित लगती है, पूरे शकल को देखो भगवान की कसम श्रीदेवी लगती है। इसको देखो तो पूरा कोयली बादर लगता है। अरे वो छबिया, हाँ? अरे तूने चले मेरे साथ में, अगर मेरा पटरानी बन जाओगे, आराम से जिंदगी गुजारोगे। अच्छा, मैं तोर बात माने हूँ ना, ते अपन रास्ता, मैं अपन रास्ता चली, समझे? अच्छा वो, तो तूने मेरा कहने नहीं मानोगे? नहीं रे भाई, कौन? अरे तेरे को बचाने के लिए कौन आएगी लड़की? अरे मैं देखता हूँ, चल मेरे साथ। अरे हरामखोर, हाथ छोड़। ए, हाथ छोड़ बे। तेरे कहाँ के कालिया, अब मैं देखबेच नहीं करत हों का। कतिक जाए के टूरी के हाथ ला जमा के रखे हे तेला। अच्छा, त तू हरे? ओ, ये तू तू है। अब ये म्याऊं म्याऊं, अब मैं का हुए, हुए, हुए। हाँ, मैं हूँ। रास्ता सूना देख के एक लड़की का हाथ पकड़ रहा है, हरामखोर। अरे, जानता है कि नहीं मैं कौन हूँ? कौन हो तुम? अच्छा, तो तूने मेरा नाम जानना चाहते हो? हाँ। अरे, क्या तूने मेरा नाम जान करके पत्थर में नाम लिख करके पूजा करोगे रे? हरामखोर, पत्थर में नाम लिखकर पूजा नहीं करूंगा, उसी पत्थर से तेरे सर को निकाल दूंगा। अरे, मुझे मारने के लिए इस दुनिया में कोई माई का लाल पैदा नहीं हुआ। अरे, तू कहाँ से टपक गए मुझे मारने के लिए रे? हरामखोर, मैं छत्तीसगढ़ का लड़का हूँ। तुम दूध मांगोगे, हम खीर देंगे। तुम दूध मांगोगे, हम खीर देंगे। अगर इस लड़की को नहीं छोड़ा ना, तो हम तुम्हें तीन टुकड़ा चीर देंगे। ओ, तो ये छत्तीसगढ़ है। जी। अरे छत्तीसगढ़ में वो छत्तीसगढ़ के बहुरुपिये, ऐसा सबक सिखा कर जाऊंगा बेटा कि बाद बचेंगे थोड़े। अरे जानता है, अरे रखते हैं तो बात करते हैं, अरे रखते हैं तो बात करते हैं, जब चलते तो आवाज करते हैं। अरे कसम भवानी माँ की, तुम जैसे कई आया और कई चले गए। साला बहुरुपिया, बहुत बड़ा बड़ा बात कर रहा था। अरे बिच्छू का मंत्र नहीं जानता और चला सरपंच पे हाथ डालने के लिए। अरे मरेगा ना तो क्या करेगा साला हरामजादा, मर गया साला हरामखोर। हाँ, तोरो कहना सही बात हे। अरे भाई, सपना सुपना काबर का रोशन लगना जी। अपना सेखी मारा था गधा। ए मुच्छर, तेरा नाम पथरा में लिखूंगा। ये पथरा तो पथरा, नानचुन कोयला तक नहीं मिलिस। अउ तना जी फुली में कच के ले। अपना फेरो लगा के है का, लगा झंडू बाम ला। हे भगवान, ये लड़का मर गे तइसे लागथे, अब मैं कइसे करहूँ, मोर जान ला कोन बचाही गुंडा से। आज तो तोला सेगो धर के उरंजही हो। अरे वो छोरा को तो यमराज के पास में भेजवा दिया, लेकिन वो छोरी को तो छोड़ेंगे नहीं, अपने साथ ही लेकर के जाएंगे। अरे वो छबिया, अरे तुम्हारे बचाने वाले चला गया यमराज के पास में। अच्छा। और तूने चलो मेरे साथ में। नहीं जाता साथ में, समझे? नहीं जाओगे? नहीं। मेरा कहने नहीं मानेगी? नहीं। अरे चलो रे। हरामखोर, मेरे रहते हुए लड़की को हाथ कैसे लगाने की सोची तुमने? जब तक मैं जिंदा हूं, तब तक के वो लड़की ला ते हाथ नहीं लगा सकस। सोचत रहे होबे मोल खतम हो गे अइसे करके। वाकई में दोस्त, अरे मैंने तो भूल ही गया था। अरे मैंने तो ये सोच रहा था कि छत्तीसगढ़ के लोग कायर होते, डरपोक होते करके, लेकिन नहीं। अरे छत्तीसगढ़ के नौजवानों में ताकत है। इस छत्तीसगढ़ में मेरा जान बच गया, अभी छत्तीसगढ़ में दोबारा आने का नाम लूंगा। यहाँ से 9-2-11, जय राम जी की। कौआ टेटका के बल में भुँकरत हे नी, ये मेचका धरे के हिम्मत नहीं बा। हैं? बहुत बड़ा बड़ा बात करल बाड़ू। अब तुम्हार का होवल बाड़ू? अब तो तुम्हार सीधा चीची टाइट करल बाड़ू। का हो मुछरवा, पूरा नोट पर डालल बा, सीधे डंडे पे डालल बा। आजा बेटा, आजा, हो जा थोड़ा थोड़ा। अब मुच्छड़, तुम्हर डाहन के टूरी डाहन के सबुर काट रहे हो, बने कर रहे हो। अउ लेगबे, हमर घर डोकी दाई खाली हे, मतलब ओकर रेट नहीं हे का? आज तो तेरे को जिंदा भूंजता हूँ बेटा। कहाँ फला लगे? मेरा लाइटर रे, कहाँ गवा क्या मेरा लाइटर रे? हाँ, हाँ, हाँ। अरे यार, इसका भी गैस आजे उरकना था। तुम्हार काम गैस डालथे का जी? तब फोकट में थोड़ा डाली, बड़ा हवा करत हो। अगर मैं गैस डलवात हो, तब 5 रुपया लिही, वही 5 रुपया बाची, तो मोटरसाइकिल लेके काम दिही। कैसे करूं, कहाँ डलवाऊं? तेकरा सब दुकान वाले मन घला सूत गए हे। अरे मैं गैस डलवाना भी जरूरी है, 5 रुपया बचाना भी जरूरी है, अब एला भूंजना भी जरूरी है। कैसे करूं, कहाँ डलवाऊं? अरे काबर 5 रुपया 10 रुपया खैता करो दादा, तेकर ले मैं गैस में ही डाल देथों नहीं। ये दाई वो, तेकर ले मैं गैस डले के मारे दंदर के हों दादा। एसो बर हो गया, डेली गैस डले चलत हे। वही पर से मोर शरीर के घर कोई ठिकाना नहीं है। अगर जेन जेला डलवाना है ना, मेरे पास लाना, मैं फ्री में डाल देता हूँ, पैसा कौड़ी नहीं लेंव। चल बेटा, बरही के बासी मड़ई के जुगाड़ थी रबे काली बा। हे भगवान, अगर लड़का मोर जान नी बचातिस, ते कोन नी कहूँ दिस आज। ऐसे दिखी म तो लड़का स्मार्ट लगत ही, फिर कैसे बात करूँ एकर से, कैसे बात करूँ? हाँ, एक बात ही, अगर लड़का मोर जिंदगी में आ जाही ना, मोर जिंदगी में उजाला हो जाही। मोला ये समझ में नहीं आय कि कहूँ मैं टूरी के जिंदगी में टूरा जाही तान उजाला हो जाही। मैं भी का सोचे हूँ, कि मेरा भी जिंदगी पूरा किरकिट ले अंधियार है, क्यों ना शादी कर लूं। शादी करेंव, बाई लाएंव। अब बाई लाए के बाद में मोर बाई पांच झन गुड्डू घल दे डरिस, तभो ले उजाला करबेच नहीं करे, उजाला करबेच नहीं। ये बालोद के इलेक्ट्रॉनिक दुकान में लाएंव, इनको देखना मिस्त्री, वो बोला, "अरे क्या हुआ यार तुम्हारा स्त्री?" मैं बोला, "पता नहीं यार, उजाला नहीं कर रहा है।" "हुआ, तेरा बाई तो एक नंबर उजाला करेगा यार।" मैं बोला, "जब बाई उजाला करेगा तो मैं पूरा ट्रांसफार्मर को गिरा दूंगा, लेकिन एक प्रॉब्लम है।" मैं बोला, "कौन सा प्रॉब्लम?" "अरे यार, तेरा बाई का तो बैटरी पानी उरक गया।" तरुआ ल धरेंव दादा, अउ टेंशन टेंशन में गेंव भट्ठी। वो भट्ठी से निकले लाल वाले पौवा, वो पौवा धर के आएंव अउ खाली पौवा धर के आएंव घर। त वही खाली पौवा के बनाहूं भपका। त जब वही भपका ल बारथों ना, तब करथे उजाला। लेकिन ये मन बिना भपका के कैसे करेगा उजाला? अगला समाचार शमशान घाट में देखना। ए, सुनत हस? का होगे? ती कहाँ जात हस? तोला का करना हे? मैं कहनचो जांव अउ कहनचो आंव। नहीं, ते मोर जान बचा हस ना। हाँ। तेकर सेती मैं पूछत हूँ। अइसे? मोला कहत हस ना? हाँ। मैं तो रायपुर शहर जात हूँ। रायपुर शहर जात हस? हाँ। त तोर का नाम हे? मोर नाम ला जान के तेहा का करबे? नहीं, रास्ता में कुछ काम पड़ सकथे ना। अइसे बात हे ना? हाँ। त ठीक हे, सुन ले मोर नाम ला। मोर नाम तो दीपक हे, दीपक। दीपक हे? हाँ। सुनत हस दीपक, हाँ। ते रायपुर में का काम से जात हस? मोला रायपुर का काम से जात हस कहत हस? हाँ। मैं तोला मोर काम ला बता देत हूँ। हाँ। मोर ठाकुर साहब हे ना, ओकर बेटी ज्योति हे। हाँ। वो रायपुर शहर में पढ़ाई करथे, त ओकर पास में हम पैसा पहुँचाए बर जात हूँ। ठाकुर के बेटी ज्योति करा पैसा पहुँचाए जात हस? हाँ। ज्योति तो मैं हरों दीपक। इकर मन के तो जम गे रे। ते अउ ज्योति? हाँ, मैं दीपक। कैसे विश्वास कर लेंव कि ते ज्योति हरस? नहीं दीपक। हाँ? हाँ दीपक, ज्योति मैं हरों दीपक। मैं विश्वास कर ही नहीं सकों कि ते ज्योति हरस। नहीं दीपक, मान जा दीपक, ज्योति मैं हरों दीपक। मैं विश्वास करबेच नहीं करों भाई। नहीं दीपक, मान जा दीपक, ज्योति मैं हरों। अइसे बात हे ना? हाँ। त ठीक हे। हाँ। अगर ते ज्योति हरस, हाँ। त एक बात बता। हाँ। तोर परिवार में कोन कोन रथे? अच्छा, मोर परिवार ला पूछत हस? हाँ। मोर परिवार में मोर बाबूजी हे, मोर माँ हे, मैं हूँ, एक मुंशी हे, एक गरीब दास दीपक। अरे यार, ये तो पूरा झन के नाम ला जानत हे, अउ जहाँ तक के मोर बाबूजी के नाम ला भी जानत हे, एकर मतलब पक्का इहिच ज्योति हरे। ज्योति, हाँ? अब मोला विश्वास होगे ज्योति कि तिही में हकीकत में ज्योति हरस। अइसे का? हाँ, तोर बाबूजी एदे पैसा भेजवा हे, ए पैसा ला रख ले ज्योति। मोर बाबूजी ह पैसा भेजवा हे? हाँ। सुनत हस दीपक, हाँ। आज ते मोर जान बचा हस, अगर ते मोर जान नहीं बचातिस, ते कोनो नहीं कहो दीपक आज। ज्योति। हाँ? ते कैसे बात करत हस ज्योति? मैं सही बात करत हूँ दीपक। सुनत हस? हाँ। ए पैसा ला मोर तरफ से तोहफा के रूप में रख ले दीपक। नहीं ज्योति, मैं ये पैसा ला नहीं रख सकों ज्योति। काबर दीपक? अगर तोर बाबूजी ला पता चल जाही कि ये पैसा मोर पास में हे, तो बड़ अलहन हो जाही ज्योति। नहीं दीपक, ऐसे मत बोल दीपक, मोर बाबूजी ला पता नहीं चले दीपक, ये पैसा रख ले। नहीं ज्योति, ते कुछ भी कहस, ये पैसा ला मैं नहीं रख सकों। अरे भाई, नहीं जमे ते मोला देव। बहुत समय हो गे, ते धर, ते धर, ते धर, त का रात भर से धरातेच रहूं? नहीं दीपक, ते मोर जान बचा हस दीपक, ए पैसा तोला रखे पड़ही दीपक। ठीक हे ज्योति, अब इतना जिद करत हस ते पैसा ला मैं हा रख लेत हूँ। सुनत हस दीपक? हाँ ज्योति। एक बात बोलहूँ, नाराज तो नहीं मानस? कैसे बात करत हस ज्योति? मैं तोर बात में काबर नाराज हूँ? ऐसे का? हाँ। सुनत हस दीपक, जब तोला पहली बार देखेंव दीपक, तब से तोर से प्यार हो गे दीपक। अरे बाबा, मतारी कोठ मारे चुम्मा। ज्योति, ते ये का बात करत हस ज्योति? ते जानत हस ज्योति, अरे ते कहाँ एक बड़े घर के बेटी अउ मैं एक गरीब परिवार के लइका ज्योति, तोर मोर बीच में ये प्यार मोहब्बत नहीं हो सके ज्योति। नहीं दीपक, ऐसे मत बोल दीपक। जब मैं तोला पहली बार देखेंव दीपक, मन मन मंदिर बसा दीपक, I love you दीपक। नहीं ज्योति, ये ते का बात करत हस ज्योति? हाँ, ए आलू खाए, ये बरी खाए, ज्योति, ते ये प्यार मोहब्बत के चक्कर में मत आ ज्योति। अरे ते जानत हस, आजकल के ये लड़की लड़का मन ला देखत हस, जेमन टिकटॉक वीडियो देखत हे, फेक वीडियो देखत हे, फनी वीडियो देखत हे, अउ उही वीडियो के चक्कर में आज कोई भी अरे गरे लड़का या कोई भी अरे गरे लड़की के साथ में प्यार मोहब्बत करत हे। लेकिन ज्योति, ये तोर का उमर होहे ज्योति प्यार मोहब्बत करे के? नहीं दीपक, ऐसे मत बोल दीपक, मोला अपन बना ले दीपक। अरे नहीं बने। अरे इसी को क्या कहते हैं दोस्तों? अरे ऊंट फट गया तो पूरा प्लस लगा लो। अरे ऊंट फट गया तो पूरा प्लस लगा लो। ये टोरी पट रहा है ना, वो डोकरा को पटा लो। ज्योति, ते कैसे बात करत हस ज्योति? अरे ते जानत हस, तोर उमर अभी पढ़ाई लिखाई करे के हे, लेकिन ते ये प्यार मोहब्बत के चक्कर में मत पड़ ज्योति, मत पड़। ऐसे मत बोल दीपक, ते मोर बात नहीं मानस दीपक, नहीं मानस मोर बात? नहीं मानो ज्योति। नहीं मानस? नहीं मानो। अगर ते मोर बात नहीं मानबे ना, तो मैं हमर बाबूजी ल बता दूं, दीपक ह गुंडा बीच मोर बर जाथों, दीपक जाथों। ज्योति! अरे गधा, काले करे टुआ कॉलेज, और नहीं टुआ कहीं के नॉलेज। टूरी बहुत समय के परेशान करत हे। आला बुलू दीपक, आला बुलू। अरे यार। गधा, चुप है। कॉलेज करे वाला बुलू कहे नहीं आएगा। ओ हमला कहा बोला एक बार, आला मुंशी, हम प्यार से बुलू कहि देबो। अरे तोर असन कथे, अरे अनपढ़ ला बइला कथे, बइला बने किसान हे। अरे अनपढ़ ला बइला कथे, बइला बने किसान हे। मोर देखत म तुहर सरी शिक्षित रहना, हमर सरी अनपढ़ महान हे। तरफ ठेंग वाला। अरे यार, ज्योति ये का बोल के चल दिस? अगर मैं ओकर साथ में प्यार नहीं करत हों, त अपन बाबूजी ले बोल दिही कि मोर बर गुंडा भेजे रहिस, ऐसे करके मोर नाम ले देहूं, ऐसे करके बोलत हे। लेकिन हाँ, ज्योति तो बोलत हे मोर से प्यार करथों ऐसे करके। अउ इही एक मौका हे, अगर मैं ज्योति के साथ में प्यार करत हों ना, तो मोर मंजिल तक के मैं ह पहुंच जाहूं। एक काम करथों, महूं ज्योति से प्यार कर लेथों। ज्योति, I love you ज्योति। तेरे कहाँ का पगली? अब मैं यहाँ से टुइल कूदा थे का थो? ज्यादा पगली आगे कूदा थे का? अब पप्पी ले नहीं आबे। दुनिया ये रहला पप्पी लेथे, ये रहला पप्पी लेथे, ये रहला पप्पी लेथे, ये आधा चुचरी रहला पप्पी लेथे का? मोहरा पेले ले ले, पेले ले ले। ए, ए पारा पेले ले ले वाले। कसरा चुचरी, ते दिन भर चुचरबे तेकर का हालत होई रे? ए छोड़ बे, ए वाले चुचर। ऐसा लगा थो ना, कहाँ जात हस वो? अरे हाथ में की गोठियाबे? वाह, हमरा डोमार सिन्हा ना, टउका बनाए जाता। मोर बदनाम कर बाबा, यहाँ के, मैं चुगुल में गया। तेरे कहाँ के? अरे मैं करंट है, करंट। अरे मैं करंट है, करंट, लटक तो जाबे वो। रोगहा मारता तो। ए परा, ए परा। अरे परा रे। अरे ए परा। कहाँ जाता सो? कुछ बोलबे कि बस? वाह, हम तो मरे जात हन। कहाँ के वो? बड़ी सांकरा के। वो देख मन्ने दूरा के रात हो गए रा पगली। वाह, तब बड़ी सांकरा जात हन। अब ते बड़े सांकरा जाते, छोटे सांकरा जात। लेकिन ये समझ, तोरा रहा शूटिंग है रे। हाँ, ये नया फैशन। हैं? नया फैशन। अरे नया फैशन है रे। आइए। काय? सुनते? सुनाबे ता? अउ आबे ता? तब बलाबे ता?